का बतावंव मैं ये लइका का, अतका कमात हे, कहाँ करत हे, कहाँ मेर धरत हे, तेके ही मन जानय। संगी जहुरिया मन कोनो गाँव गौतरी जात हे, कुछ तिहार पाबन होथे, तानी बानी के पहिरथे। अब मैं ये लुगरा ला संझा पहिरथंव, ये लुगरा ला बिहाना पहिरथंव। अब फेर बाहर लइका म बने एक ठी लुगरा नहीं लाय लइका हो, का करही ददा, चिरहा फटा पहिर के मैं दिन गुजारत हंव। मोर जिंदगी का तो लगय। दाई, ए दाई। का रे? काय बुड़ुर बुड़ुर बड़बड़ बड़बड़ करत हस दाई ते वो? नहीं रे। हाँ। तो का समझदारी होथे कोठा रे? तोर जहुरिया मन ला देखा तो अपन दाई बर कतका बढ़िया आनी बानी के लेवत हे। अब मैं का कहते हैं, इच लुगरा संझा बिहाना पहिरत हंव, कोनो तिहार बार घलो वइच का पहिरत हंव, कहूँ गाँव कोतरी जात हंव, वइच का पहिरत हंव। त तोला एको ठी नहीं लगत हे? काबर नहीं लगत बाबा लुगरा हुआ रे? लुहूं दाई, लुहूं, लुगरा लुहूं, सब चीज लुहूं। अरे दादा, मोला भी पेमेंट ला मिलन दे ने वो, तभे त मैं लुहूं दाई। त ये दारी कभी तोर पेमेंट नहीं मिले, वो अतका दिन ले कमा मैं कब आया जी? हाँ? कब आया? अभी तो। अब कैसे? त मोला बोले रहे ना, चूड़ी लुहूं, मंगलसूत्र लुहूं, लिपस्टिक लुहूं, पार्लर ले जाहूं, कहाँ हे बता? अरे लुहूं ना भाई, अरे मोर पेमेंट ला मिलन दे, त हम तोर बर लुहूं रे रानी, नहीं लेव कुछ नहीं कहूं रे मोर। देख ना, वो हाथ तक अरे नहीं रे, त लगे काल पर में तिहार हटवा दे फेर। अब आइज का भाई तो फेर जाओ रे। अच्छा। 10 दिन बैठे रही। वो तो चूड़ी ले देख, हाथ तक का सोना दिखा था। अरे लुहूं ना लक्ष्मी, लुहूं ना लक्ष्मी, तोर बर लुहूं ना पैसा ले। अब साया घर में चिरा कर रे, कौन का बैठा हुआ है, तो पुराना का पहिरे हवा। अब देख, मोर गला का सुन्ना हो गया, लॉकेट कहाँ है? अरे लॉकेट है? अरे पैसा मिलन दे, तो हम सोना चांदी दुकान जाके तोर बर मैं लॉकेट तक खरीद तो दूं। कब लेबे बता ना। अरे तू एक हफ्ते, बस एक हफ्ता टाइम है, पेमेंट लान दे, तो हमें तोर बर लॉकेट ला ले दूं। अब अतका दिन ले कमा के तो कहाँ करे हैं? अतका दिन ले कमावा था, तेर पैसा कहाँ है? वो एक मुश्त मिलही दाई, आज ये सामान लेना, मैं सब ला पूर्ति कर दूं। और देख, पर पाँव में पायल नहीं, चल लेबे चांदी के पायल। ये साले हार्ट अटैक आ जाही रे, मोर दिमाग खराब हो गया साले ल रे। अरे लुहूं लक्ष्मी, तोर बर गोड़ो के ले लुहूं, हाथों के ले लुहूं, मुड़ी के ले लुहूं। अब सुन, महू अतक नहीं पूरा का रे, मोरो बर कुछु काही के पहिरा दे रे, बहुत जिंदगी के लाहौल ले। सब संगी जहुरिया मन आनी बानी के पहिर के जाथे। बहुत चिंता फिकर हे दाई। त कब लाबे रे? अरे तनखा ला मिलन दे, तहन मैं ला दूं जी। अब बोले 500-600 रुपया दे, मोला जाके फेशियल कराना अपन चेहरा के। का कराना है? फेशियल कराहूं। तुम्हारा ऐसी तैसी हो जा रही है, फेशियल हो अब सुन, सुन रे। क्या दाई? ए चुन्नी वाले दिन तो पटपट ठीक है। रंग पालिश महू ला देते तब लगाते बेटा। सुघर महू दिखे रे तो करे। अउ काजल ले दे। रहा दाई, रहा दाई। हाँ? अब ये बहू तो खैर नवा नवा अभी आहे, त एकर फरमाइश से चल जही। अब ते 80 साल के बुढ़िया हो गे हस, अब एमे मैं ते पालिश लगाहूं कि कितना? अरे तो अभी लगा, तब तो अपने बढ़िया दिखे रे। हाँ? ना कमी नहीं आ रे, कल बढ़िया दिखे मोर बर। रंग पालिश भर के ला दे, अउ वो सब आगा के ला दे, मुंह कान वाला लगाए के। ले, तो देखो, कतका बढ़िया दिखे मार। ले, अरे दाई। नहीं गुड़ गा गए रे। बस, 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 पेमेंट भला आन दे, तब मैं तुरंत दोनों झन। ते मोला बता, ते मोर बर लेबे कि नहीं? देख, ते बा कैसे दिखत हव। अरे, लुहूं ना, लुहूं ना, मोर माथा काबर खा जात हो? नहीं लेबे ना, तो देख ले। अब वो जान दे, साले दिमाग खराब हो गया ना। हमर गांव के एक ठन इही बस ऐसे जगह है, जिहाँ मस्त सुकून मिलथे। हाँ, हाँ, हाँ। है कि नहीं? अउ कहाँ जाबे अतका गर्मी में यार? काम न धाम। तैं बेरोजगार, ये बेरोजगार, मैं बेरोजगार, पूरा गांव भर के आदमी बेरोजगार है, त कैसे करबे बता? कैसे करबे? गुटखा खाए बर तक पैसा नहीं है, ओकरो बर पैसा जुगाड़ करे लगही भाई, कुछ जुगाड़ उगाड़ जमाओ यार। जुगाड़ उगाड़ जमाया जाए। अबे, हो गे जुगाड़। कैसे भैया? दादू? हो गे, हो गे, हो गे। आवत हे। अरे हाँ। हमर ढोल भैया। कुछ नहीं, इही ला बेवकूफ बनाते हैं आज। ठीक है, आज है कि नहीं? हाँ। आन दे, चल, चल। नहीं, वो दे, वो दे, वो दे। ए, ढोल ढोल। एहतियात भाई। जय राम। जय राम, जय राम। अउ कति रहे यार? भाई के यार, यही ठन टाइम पास करे बर निकले हंव। घर में रहिबे ते साले दाई ह टिक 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 करथे। अंदर डहन जाबे ते डौकी बड़बड़ बड़बड़ करथे। अब ये साले दोनों के परेशानी ल देख के ना, मैं चल यार थोड़ा मनोरंजन करके आ जाथों करके। Mind fresh. Mind fresh. निकल गया हूँ भाई। अउ तुमन कैसे बैठे हो यार? हमन भी कहाँ यार, सब बेरोजगार हवा हैं। लेवत हन, गर्मी में का करबो? हाँ, चलो ठीक है। अउ सुनाओ यार। सब बढ़िया है, लेकिन कैसे यार? तैं एकदम थोकन जोजवा बानी हस यार। का जोजवा बानी है बे? अरे हवस तो है। चल बे, जोजवा बानी किधर बे? लगथे, जोजवा बानी है का? अरे बाबू, मोर जैसे दिमागदार कोई 101 झन कोई मिल गए नहीं, तो अंगरी कलम कर दूँ मैं। बहुत दिमाग है बेटा, भले धन दौलत पैसा कौड़ी नहीं है, लेकिन जो मोर दिमाग है नहीं, चौतरफा रहिथे। चौतरफा रहिथे। चौतरफा। जनरल नॉलेज इतना कूट कूट के मोर शरीर में बसे हे, भले 1 रुपया जेब में नहीं है, लेकिन जनरल नॉलेज कहिबे नहीं, तो मोर से अच्छा अच्छा आदमी मन ह बातचीत करे बर थोड़ा घबराथे। ये दिमागदार गुणगान सीखे पढ़े आदमी है, माइंड तेज है समझ। मोला लगथे तैं जोजवा हस भाई। हाँ? जोजवा हस। अबे साले, तोर दाई जोजवी, तोर ददा जोजवा, साले तोर पूरा खानदान जोजवा रे। का समझथस बे मोला बे? जोजवा कहिथस बे? हाँ? ले भला कइसे जोजवा? काय पूछना चाहथस बे तैं? मैं तो अपन डौकी समझा सकत, मैं दाई समझा सकत, उल्टा दुनों में गारी मार खाथस भाई। अबे साले, वो सब चीज बकवास है। हम तो इतना बुद्धि दिमाग है, डौकी ल मुट्ठी काबू में रखथन हम। काबू में रखथन रे। अच्छा, मुट्ठी में हमा जाथे त? कहाँ? तुम्हरे एक भौजी है जी। अबे, मुट्ठी में मतलब हमार मतलब ए अपन बस में रखथों बेटा। अरे, वो लोग मुट्ठी में। मतलब तैं जादू मंतर घलोक जानथस नहीं, बस में रखथस त। पूरा कूट कूट के दिमाग भरे हे बे। तो मैं पूछूं त जान डरबे। का बे तुमन मोर से टकराहू बे? दादू। ले, ले भैया, तैं ये बता मोका। हाँ। चाइना के राष्ट्रपति कोन हे? नहीं जानो तुमन हरे। बता तो। चाइना के राज, चिउ, इउ, आ, चिउ, आ, की, छी। ले, बताओ ना। ये तो सही में जानता दिखे रे। अच्छा, वो सब ला छोड़ बेटा। जापान के प्रेसिडेंट कोन हे रे, जापान के? उहू नहीं जानो रे। हाँ। बे साले, तुम्हर जिंदगी धिक्कार हे। का पढ़ाई लिखाई करथो बे? जापान के प्रधानमंत्री। हाई स्वीट, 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 वो। हाँ। ले। वो? हाँ, वो। अबे, सही में जान दे। अच्छा, एक बात बता। हाँ, हाँ। अमेरिका के प्रेसिडेंट कोन हे? वो नहीं जानो रे। मैं जानता हूँ ना ओला। जानता। हाँ? ले। साले भारी अंग्रेजी मारत हे। लगथे कर ऐसे फंसे वाला सवाल पूछूं ना ते दरी थर्रा जही। चल ठीक है रे, एक ठन चैलेंज है, ठीक है, एक ठो सवाल है, मतलब चैलेंज है वहाँ, अगर ओखर जवाब दे डरबे नहीं तो मैं मान जाहूँ तैं गाँव बहुत बड़े होशियार हस तेला। पूछ। पूछो ना। पूछ ना बे। देखे, पूछत हँव रे। पूछो, पूछो। सुक्खा तरिया तौर के 5 मिनट में तोला पार करना है, कर डरबे? का के? सुक्खा तरिया ला हाँ। तौर के हाँ। 5 मिनट में पार करना है, कर डरबे? कस बे साले, सुक्खा तरिया में, आय, कैसे तौरहूँ बे, मैं पानी च नहीं रही तबे। अरे, सही में जान डरिस का रे? अच्छा, चल, ठीक है, एक ठन अउ सवाल पूछत हँव। हाँ? एक ठन अउ सवाल पूछत हँव। पूछ लो तू, ठीक है। ताकि तुहरो दिमाग ह कुछ मोर वजह से बढ़ जाही तो। अच्छा, ये बता, हाँ, हाँ। अगर मैं पूरा भारत देश में ब्रिज बना दूँ, ओवर ब्रिज का, ओवर ब्रिज बना भारत देश में? पूरा भारत देश में। अरे चल, भारत देश तो छोड़ यार। हाँ। ए हमर बिलासपुर में ही ले ले। हाँ। अगर मैं सब जगह ब्रिज बना दूँ, तो हमर गाड़ी में पेट्रोल बची धन नहीं बची, तेला बता रे। अबे, वो गाड़ी से ओवर ब्रिज हे से ओकर का लेन देन हे बे? काबर लेन देन नहीं है? अबे, जतना चलाबे, ओतना तो पेट्रोल ह चलबेच करही रे। लेकिन पेट्रोल बचही कि नहीं बचही, ते सवाल है ना जी। हैं? पेट्रोल बचही कि नहीं बचही? पेट्रोल बचही कि नहीं बचही? हाँ। बचही बे। कैसे बचही यार? अबे अंधरा, ओवर ब्रिज में जब चढ़बो ना, तो पेट्रोल ह जलही, है ना? अउ उहाँ से ऊपर से नीचे तरफ उतरबो, त बंद कर दे, ओती इसने ढोली, त पेट्रोल नहीं बचही बे। साले सही में जान डरथे का रे? त एक ठन अउ सवाल पूछत हँव तोर कर, ठीक है? अबे रुक बे, ये बकवास वाले काम में नहीं करो। का है, कुछ बाजी वाजी वाले रहे ना, कुछ बाजी लगा खेलो ना, तो सवाल जवाब ह ठीक लगथे। अब ये साले फोकट के टाइम पास करे मोला ठीक नहीं। बाजी लगा खेलो बेटा। बाजी लगा खेलबे? हाँ, बाजी लगा। लगा, बाजी लगा तो। चल, लगा। चल, ठीक है, ठीक है, तो पहली पैसा लगा लेथन। चल, ठीक है। हाँ, बोल। त 1000 पैसा के लगी है रे। कतना के? 1000 पैसा के। बाप रे, 1000 नोट हो जाही, डौकी बर लेवा जाही, दाई बर तक सामान लेवा जाही। चल, मान्य है। मान गे ना? हाँ, हाँ, 1000, माँ कसम। चल, अब बता रे। करना का बताओ तोला? हाँ, हाँ। मैं तोला तीन ठन हरा मिर्चा दूहूँ। तीन ठो हरा मिर्ची, हाँ। ओला खाना है बिन पानी और बिना सुखवाए। ऐसे का? हाँ। खा डरबे त 1000 पैसा तोर। मात्र तीन ठो। मात्र तीन ठो रे। चल, डन है। डन है ना? डन, ओके है। ठीक है। ठीक है। जा रे, मिर्चा लेके आबे। जा, जा, जल्दी कर। जा। जा मिर्चा लेके आ। साले ला, अइसने इजी जीत गे हम साले ले। बेटा, देखत हो, देखत हो। 1000। ए भाई, ओदे आते थे, हाँ? हाँ। ठीक है, मुकरबे नहीं लेकिन। अब ते भी नहीं मुकरना। मैं काबर मुकरूँ भाई, खाना तोला है। हाँ, चल, मैं तीन मिर्चा तो, हाँ। पानी नहीं पीना है बस ना। पानी नहीं पीना है। तीन मिर्चा खाना है, ला, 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 ला। चल, ए दे। तीन मिर्चा है। तीन मिर्चा खाना है। खाना है। है ना? बिना पानी पिए। बिना पानी पिए। बिना पानी। ठीक है। देखा, वो के ठन हे, दू ठन हे ना? ये दू रे तीन। अबे, सौंगे खा दिस मिर्चा बे। ले, दूसरा तको दबा। हम दे। ले, ले। तीसरा तक दो का? नीचे दो, खाबे। आखिरी बचे ना। आखिरी बचे। पानी पीबे का? दो। साले, चुप पुराय के मारे लार चुचवात हे नहीं। बे, हैं? ओकर प्रति थोड़े हो देबे। हाँ। ए, अउ हे दे दे मिर्चा, त लार टपकत हे, अउ खाय रहितेंव। अच्छा, अउ खाय रहिते, अउ दे एक ठन। दे दे का ठन अउ धरे हस का रे? नहीं भैया, कोई गम नहीं धरे हो ना? हाँ, हाँ, नहीं धरे। साले सही में जीत गेस रे। चल भाई, ठीक है, तैं जीत गेस। तोला 1000 पैसा दूँ मैं, है ना? हाँ, हाँ, हाँ। अरे मजा आ गया रे, जीत गया रे। सुन ना, जीते बर तो जीत गए हे, लेकिन सुखाल हे तेला नहीं बोला बे। अब इसी उसी बात तो 1000 दे। चल ठीक है, 1000 पैसा कहथस ना? हाँ, हाँ, हाँ। या सुन ना यार, हाँ? अभी नहीं धरे हो, उधारी चलही का? उधारी नहीं धरे हस यार। ले ना, काली जुवार ले ले यार, बेईमानी नहीं करो भाई, एके गाँव तान यार। चल ठीक है, कोई बात नहीं है, अब तहूँ गाँव घर के देबे करबे, हाँ। लेकिन कल बाइज्जत दे देबे भाई। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। चल ठीक है भाई, चलत हँव। हाँ, हाँ। साले हा अतका ढीठ किसम के आदमी हे साले, जीते बर साले मिर्चा मन ला खा दिस, मतलब कुछ भी कर दिस। काली जुवार, काली जुवार ओला अउ एकदम कठिन वाला चैलेंज देबो। कैसे? ठीक है, ए दरी ज्यादा पैसा का लगबो साले ला। हाँ, हाँ, ले ठीक। ठीक है यार। हाँ, ठीक। हाँ, चलो यार, चले फिर। हाँ, हाँ। अरे, कैसे अतका खुश हस रे? अबे सुन ना, 1000 पैसा जीते हों बे। ए, 1000 पैसा जीते हे? हाँ, हाँ। अरे, खुशी हे कि दे। हाँ। साले 1000 पैसा जीते कहिथे, 1000 यानी 10 रुपया, अतका खुशी। पागल हे साले, जो जो हे। दाई, ए दाई, दाई, अरे आ तो। सुन ना, ओ, मैं 1000 जीत गया। हार जीत में 1000। अरे सही पगली। अउ सुन ना, हाँ। अब तुमन हा लिस्ट बना लो, का का लेहू तुहू तेला। हाँ, हाँ, ठीक है, काली तुम सबेरे लिस्ट दे दूहू। अउ ते लुगरा कपड़ा काय काय कहत रहे, कहूँ चूड़ी उड़ी, खिनवा फूली कहत रहे ना, तो 1 लाख कमाए। नहीं बा, हाँ। 1000 जीते हम। 1000 के पूरा सामान दोनों झन बर, सास बहू बर ले अरे, अच्छा, अउ काम कर दे बेटा। पायल लेबे कि नहीं? अरे, हव ना, लुहू ना पगली। अब सुन ना बेटा, सुन ना बेटा। ओए। अब्बड़ गर्मी लागथे बेटा। हाँ। त कूलर ले लाते रे। हाँ। मैं ना कल तोला ना एक लंबा लिस्ट दूँ। हाँ। सब सामान लेके आ। पूरा आ जाए, पूरा आ जाए। अब वो लुगरा ला थान खुला। नहीं बोला, लिस्ट लिख दे रे। हाँ, हाँ, इतना बड़ा लिस्ट दूँ ना कल तोला। चल ना खाना, चल, चल। चल, खाना। चल, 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 ला है, वो अब ला है। ए, सुन तो जी। हाँ जी, हाँ। दे तो लिस्ट, दे तो। बना दे इसमें लिस्ट में। हाँ, पूरा लिस्ट बन गई जी। साड़ी, 2 दर्जन चूड़ी, टिकली, लिपस्टिक, फेयर एंड लवली, बाल ड्राई पाउडर, आलू, प्याज, धनिया खसखस। हाँ, चल ठीक हे। हाँ, सुन ना जी, हाँ। काजल लिखे भूल गे, वो लिया। काजल ना? हाँ। चल ठीक हे ना? हाँ, हाँ, ठीक। हाँ, चल। चल ना, वो टूरा मन तो 1000 जो जीते हंव शर्त में, वो दे नहीं हे, उही पैसा ले लूहूँ अउ ओकरे सब सामान ला लेके आ जाहूँ। 1000 रुपया लेना जरूरी हे। चल, जान तो दे। टेंशन हो गे यार, साले का। अबे, दे ना, पैसा दे ना, बाई ह लिस्ट दे दे सामान उमान के। तो पैसा दे ना। हाँ, तो सामान उमान ला लेते हैं। हाँ। तो सुन ना। हाँ। अउ का सुन ना बे? अरे, मैं ठऊ कहत रहेंव यार, अब काली जुआर तो तैं जीतिस गे हस। हाँ, हाँ, हाँ। तो आज अउ किस्मत ला आजमाबे का? अबे। आज ज्यादा पैसा चाहिए रे। घर दुआर बेचा देबे साले। घर दुआर नहीं यार, देख। काली जुआर मैं तोला 1000 पैसा वाला दे रहेंव। हाँ, हाँ, ठीक हे? हाँ। अगर मान ले जाए आज कहीं तैं हार गेस ना, हाँ, हाँ। तो तोर 1000 पैसा छुटा जाही। हाँ, हाँ। अउ मान ले जाए कहीं तैं जीत गेस, हाँ। तो आज अउ बड़े हे। अबे, क्वेश्चन प्रश्न का हे, चल बता ना बे। तो पहली पैसा तो लगान दे। हाँ, पैसा का हे मालूम हे? हाँ, हाँ। अगर आज तैं जीत जाबे ना भाई, हाँ। तो आज तो 5000 पैसा मिलही। 5000 पैसा? मतलब 5000। बोलत मैं इसने इजी जीत जाहूँ। ए, सुन ना बे। हाँ। ए, तो प्रश्न का हे, चल पहले पूछ ना बे। प्रश्न कुछ नहीं पगला, करना हे मात्र तो। हाँ, मैं तो बैठे हूँ बे। तुरंत गरम गरम केटली ले हाँ। चाय ला ढार के पीना हे एक सांस में। एक सांस में? हाँ। सोच ले भाई, गरम चाय ना, गरम केटली के चाय ला। चल, डन हे। डन हे नहीं? डन हे, डन हे। देख, फिर बाद में मत बता। सोच लिया तू ना। अबे, चल बे। ढार के गरमे गरम एक सांस में पीना हे, हाँ। है ना? हाँ। ले, चल, चल। चले तो? चल, लगे हे, लगे हे। चल, चलो। मात्र तो 5000 रुपया। डौकी बर टिप टाप अउ दाई बर टिप टाप। ले, चल, चलो फिर, चलो, चल, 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 चलो। चल, दाई, ए दाई, एक केटली जल्दी से चाय बना के लाना। हाँ, चलो, लाओ। साले, हल्का में लेथे साले मन। एक काम करी तो दाई, बढ़िया से एक केटली चाय। ला, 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 जल्दी ला। अरे, ओ, एक के ला, ओ, एक केटली में अउ हवा चाय सब लावा। नहीं, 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 नहीं। हाँ। ए देख, ए चाय हे ना, एक सांस में ला पीना हे। पीना हे ना? हाँ। रुक ना दाई, सवाल हे ना, देखा तो रे। कस रे बेटा, हाँ। ये तो अभीचे उतारे हंव रे, जरत हे रे। अरे, एक बार तो जगह मुंह छोला जाए। चुप ना हो, देखा तो रे। हाँ। ये पगला गे हस का रे? चुप तो। दादा, कैसे करना पता रे? बिस्कुट खा रे, ताते तात हवा मत पी कहिके। दादा, मोर लइका के मुंह तो उसना गे। हाँ, अब 5000 दे। अरे भाई। जल्दी दे। आप पैसा, पैसा दे। अरे महाराज ने दे। कैसे करबे? दे। ये दे भाई। अबे, ए, 50 रुपया ला एडवांस देथस का बे? नहीं पगला। का? 5000 पैसा। आय, नहीं बे, 5000 रुपया के बात होय हे। 5000 रुपया के बात होय हे। 5000 के बात होय हे। मैं तो कब 5000 के हंव जी? अरे, ते बोले से नहीं यार। मैं का बोले हंव, 5000 पैसा। अच्छा, ये तो बता, रुपया बोले रहिस का पैसा बोले रहिस हे? 5000 पैसा बोले रहिस हे। 5000 पैसा मैं बोले रहेंव भाई। 5000। 5000 पैसा बोले रहेंव, त कतका होही वो? 100 पैसा के 1 रुपया। हाँ, हाँ। है ना? हाँ, अउ 5000। 5000 के कतका होही? 50 रुपया ठीक तो दे हवय वो। हाँ, भाई। कैसे बेटा? भारी दिमाग लगाहूं कि तेरे में? ये दे, 50 रुपया होथे, मैं पैसा बात कर रहेंव, रुपया के नहीं। बुद्धिमान बेटा, मोर बुद्धि बहुत बढ़ गई हे, दे बुद्धि। चला, हमन जल्दी दे। चला। तोर बर कूलर ले हंव दाई, साड़ी ले हंव दाई, डौकी के अतका लाम के लिस्ट ले गे हस, हैं? अब तोर मुंह छोला हे, तेमा भी मैं कथों कुछु नहीं लगही, त 500 रुपया लगही अभी। हैं? अउ 50 रुपया कमाए हस, हैं? बुद्धिमान, तोर ले कुकुर लइका मैं नहीं देखे रे। हाँ, अइसने लइका हे। बुद्धियार तो कौन सा दिमाग में वाला हो गया तेरे, कइसे करबे तारे? हैं? मरो ले रोगहा, नहीं तो मुंह का धर के बैठ। का करबो हमन?